साधु बन गए भगवान कृष्ण अर्जुन। आज जमराज के बाघ बना के लेके चलल बालू केकर परीक्षा होके जाता तो भक्त मोर ध्वज के साधु बनले कृष्ण जी। अरे उतारी दिहल ताज के शेरवा के रूपवा बनवल जमराज के। शेरवा के रूपवा बनवले जमराज के। शेरवा के रूपवा बनवले जमराज के। शेरवा के रूपवा धीरे धीरे पहुँचे ले भक्त के दुआरी। धीरे धीरे पहुँचे भक्त के दुआरी। पिता बड़े मोर ध्वज बड़ी महतारी। पिता बड़े मोर ध्वज बड़ी महतारी। कहले वीरेंद्र बाबा, कहले वीरेंद्र बाबा प्रभु सरकार के। साधु बन के दुआरी पर गए लोग बाबू। साधु बनने में फायदा है कि नहीं? नहीं फायदा बा। डुप्लीकेट साधु रावण बनल तबो कल्याण, काल नेमी डुप्लीकेट बनल तबो हनुमान जी केड़ा बजल सुधर गए। ताकिएगा साधु बनने में बड़ा फायदा है। एक जना साधु बाबा एगो दुआरी पर रोज भीख मांगे जा। आज जब जब भीख मांगे जा, जब जब जा तो औरतिया बुढ़िया रहल जन बुढ़िया पतोहिया तक कुछ कहे ना, लेकिन बुढ़िया कहे तार जांगर जरल बा। जमान जुआन बड़ा कोनो कार ना कर सकल, रोज खरियानिया सुलिबा, रोज रोज खरियानी रोज। साधु बाबा मन मार के चलिया में एक दिन गईले, 2 दिन गईले, 4 दिन लगातार 1 महीना। गांव के मेहरारू कहलिए बाबा जब उरौरा के रोज गरियावे तो का ओकरे दुआरे पर लब दे जाली। साधु बाबा कहले नहीं कुछ देतिया, गाड़ी देतिया न ताका हमरे और गरिया देतिया न। ई गरियो महंगा बा। लोग कहले रुआ पगलाल बनी गाड़ी होके साधु के सुनो। साधु बाबा कहले कुछ तो देती बा। एक दिन गईले अब पोतना से घर लिपत रहता कहे गोबर माटी डार के है तर लिपत या निहुर तब ले गईला कहले जय हो जजमान। बुढ़िया कहले से आ गल मल छऊ तार रोज यह लाइन लागल बा, दे कुछ नहीं गाड़ी दे दी। बुढ़िया कहले हट जा दुआरे पर तक देखल नहीं चाहत। साधु बाबा कहले कुछ देबू। अरे 1 महीना हो गया आवत। ए दादा उहे गोबर या माटी वाला पोतना उठा के आ चपाक दे मुहे पर मरबत कहले चाप दे। साधु कहले गजब का बाड़ू हो। अरे कुछ देबो ना कहले 1 पोतना। लेकिन एक बात गौर करना, हंसने की बात नहीं है। इतने गनीमत रहेगी बुढ़िया के नाती एको ना रहले। 15 बरिस पतोही कैले भइल ओकरा घर में एगो पोता ना रहे। साधु बाबा की जब पोतना से मरलस न तो साधु बाबा तुरंत कहले जो पोता से मरले बड़े तोरा पोता होई। का कहले? पोतना से मरले बड़े तोरा पोता होई। भक्तनिया सोचे लगल दादा मरबो कहनी साधु बाबा पोता का आशीर्वाद दे दिया, लेकिन दिहलस ना कुछ। साधु बाबा पोतना लेके कुटी पर गईले। पहले पानी में खंघार खंघार धोल, ओकरे बाद सरफ डाल के धोल, फिर सरफ डालने 5 बेर धोले के बाद कपड़ा सुखौले और सुखा के बतिहर बनौले। अब बतिहर से वही भगवान के मंदिर में दीपक जलावे लगले। कहले पोता से मरले बा, अब पोतना है, पोतना से मरले बा, अब पोता के आशीर्वाद दे दिल बनी भगवानों के एगो नाती जरूर देता। साधु कबो केहू के बुराई ना सोची महाराज। ए दादा उ जब दीपक जले लागल तो 9वां महीना में ओकरा पतोही के पेट में बच्चा।
आ जब 9 महीना बीतल तो ओकरा पतोही के लड़का भल ताल बजाबर यारे दौड़ल गई बा जौने के खटकिनिया कहल जाला गाड़ी देते रहे ना आ दौड़ के जाके बाबा के गोड़वा पकड़ के पहले 1 घंटा रोवल कलश बाबा हम रउरा के जान ही नहीं पौनी कि रउरा एक क्वालिटी के बानी रउरा भगवान है हमरा बेटा हमरा नाती हो गल तो रउरा भगवान ना बानी वीरेंद्र बाबा से और सुधार हो जाता रउरा हमके का मानो डायरेक्ट भगवान मानोगे और जनता तो भगवान मुझे मानती है महाराज लेकिन मैं भगवान बनने लायक नहीं हूं आपन बेटा भाई समझ करके मेरी कथा को सुनो आप हे बुढ़िया कलश बाबा हमरा दुआरे पर चली साधु बाबा कहले तोरा दुआरे लायक ना बानी अरे पुतना से मरले बड़े फिर का कुछ तो मार दे बुढ़िया तड़प तड़प के रोए लगल कहले बाबा मारे खातिर ना आज हमारा नाती भइल बा जौना पोता से मरले नहीं पुतना से और पोता के आशीर्वाद दिहली और 9वां महीना बीतत बीतत हमारा पतोही के लड़का भइल बा ताल बजा बरिया रे कहले का करबे बुढ़िया कॉलेज बाबा हमारा 4 बीघा खेत बा 2 बीघा अपने नाती के नाम से और 2 बीघा रउरा कुटी के नाम से लिखब 2 बीघा खेत हम कुटी के नाम से लिखब एक के नाती ना रही हमार धन के बेलसीत 15 वर्ष के बाद हमारा नाती हो गई रउरा के मरली का आशीर्वाद लग गई साधु बाबा के आंख में आंसू आ गए कल देख अगर मन से साधु आशीर्वाद दे दे संत मन से आशीर्वाद दे दे तो तुम्हारे घर का कल्याण कल्याण ही महाराज ये बुढ़िया के विचार बदल गई विचार जानता नहीं कब बदला जब आदमी के प्रगति होखे लागला तो बदल जाला आज हमारे वृद्धि चंद का विचार बदल गया कि नहीं धन कमाई जाता लेकिन बढ़िया जगह पर लागो धन कमाई जाता अच्छा जगह पर लागो आधा जग के खर्चा अकेले रोक ले ना रोक ले 3,11,1111 रुपया के दान उनके बताल भी जा रही है कि नहीं बढ़िया बात रुपया कमाई जाता निमन जगह पर खर्च कर ना तो रुपयो कमैला जाके अंडा कबाब में 10 गो गुंडा बोला के खूब कचोर के खियावा दारू बोतल का बोतल पियावा ये बढ़िया जगह बा सुंदर काम में लगाओ अब ताकब एक कथा के साधु बन के दरवाजा पर गई लो के करी घरे भक्त मोर ध्वज की यहाँ दोनों जनी साधु बनल वालो भगवान कृष्ण अर्जुन और साथ में बाघे के जमराज के बाघ मनोले बने दुआरे पर जाके बोल लो सितारा मोर ध्वज कहले घंटा बजाओ तो घड़ी घंट कहले हमारी दुआरे पर साधु आ गई ले साधु दरवाजे पर आएगा तो कल्याण होगा बाबा लिखे हैं कि अब मोहिबा भरोसा हनुमंता अब बीनू हरि कृपा मिले ही नहीं संता संत मिलन को जाइए तज ममता अभिमान आज ज्यो ज्यो पग आगे बढ़े कोटि न यज्ञ समान कहले हमारी द्वार पर साधु आयल बस घड़ी गंड छोड़ के दौड़ के गए मूड़ी पटक दिले अब मूड़ी पटक के कहले बाबा आप लोग आसन ले नाश्ता पानी जलपान के व्यवस्था करी कन्हैया जी कहले अर्जुन बताओ हम बोलो कहले रउरा मत बोलब अगर बोलब तो खाली हम बोलब हम कहले ठीक बात तो ही बोलो अर्जुन जी कहले कि ए राजन तोहरा द्वार पर भोजन करे ना आयल बनी अगर आ गल बनी तो एक चीज सुन लो तारा दरवाजा पर आयल बनी तो ये हमार बाघ भूखाइल बा कहले बाघ भूखाइल बा तो जाता नहीं बाजार लगल बा मांस ले आके खिया दे कहले बाघ भूखाइल बा सुन ला लेकिन यहो समझ ला बाजारू मांस हमार बाघ ना खाला पहले 3 वचन ला जौन मांगब तो दे दे बखिना मोर ध्वज कहले महाराज संत होके 3 वचन काहे धरावत नहीं संत के न घोटले बा न बटले बा कोनो साधु के लग साधु आ जा तो खैले कमी होई मले छे साधु बा तो कर कमी हो जाई कितनो खरिहानी असुली तो कोई कुछ होइए नहीं वीरेंद्र बाबा खाली घूम घूम खाए लागे तो हमका खैले के कमी बा अच्छा हमें के कब टाइम खिया सकला हाथ उठाव तो बा हमरा खैले मान के बा कितना खाई पूरा पलटिया लेके घूमी तबो तना खा पाई
एक दिन लोग खियावे तब 12 गो महीना होला, अब तबो तो बच जाई। खाने को कमी साधु का होगा, सुंदर विचार वाले आदमी का कभी कमी नहीं होगा महाराज। विचार को पहले बदलने का प्रयास करो। और तुम पीछे कह दो गरी बाबू रे, बाबू और तुम पीछे कह दो। हाँ और पीछे तो कह दो, पीछे हो। हाँ धो दो। बड़ी सुंदर भाव कथा का है। कहले की तोहरी दुआर पर आइल बानी, एक चीज के हमके पहले 3 वचन ला कि जौन मांगब तौन देव कि ना। कहले सरकार दे दे। कहले बाघ भूखाइल बा, ले आके मांस खिया दो। कहले सरकार बाजार लगल बा, जाता नहीं बाजार से मांस ले आके खिया दे। अर्जुन जी कहे कि ये मोर था, कान खोल के सुन लो, बाजारू मांस हमार बाघ ना खाला ना, बाजार का मांस मेरा बाघ नहीं खाएगा। कहले तुम, कहले तोहरा एगो बेटा बा जौन लड़का के नाम ताम्रध्वज, एगो बेटा पैदा कैले बड़ा जकर नाम ताम्रध्वज। अगर खियावे के बा तब मर्द मेहरारू मिल के, राजा रानी मिल के अपनी बेटा के यारा से शरीर चीर दो, और चीर के हमारी बाघे के डालो, तोहरी बेटा का मांस खाई। परीक्षा कठिन हो गल कि ना। धरती पर कहीं बेटा चिराइल देखले बनी, आज बेटा चिराए जाता। मोर ध्वज जब सुनले कि सरकार बेटा चीर के खिया दो, तो मोर ध्वज कले भगवान आज उले धरती पर बड़ा दरबार में साधु अइले। केहू साधु बाल भोग में सेव संतरा पालेला, केहू दूध दही पालेला, केहू शरबत पालेला, प्रसाद में केहू चावल प्रसाद रोटी प्रसाद पालेला। लेकिन आज ही बाघ लेके आए, इनका बेटा हमार बेटा खाए, इनका बाघ हमार बेटा खाई। कहले कि अपनी औलाद को आरा लगा के चीर दो, अब मेरे बाघ के सामने डालो। जब मंगला तब भगवान कृष्ण ही तरह कांपे लगल, कन्हैया जी कांपे लगल। लकड़ी यारा से चिराला ए बाबू, बेटो चिराला। कोनो लड़का के अंगूरी कटा जाता माई रोई कि ना, न रोई। लेकिन बेटा के यारा लगा के चीरे के बाद कष्ट वाली बात ना। अर्जुन जी भीतरे सोचा था ना कि मांगत मांगत का मांग ले, ई का मांग ले। कहले अपनी पुत्र को यारा लगा के चीर दो। कहले सरकार यारा लगा के चीरब, लेकिन पहले लड़का के माई से पूछे दी कि माई तैयार बा कि ना। बेटा से बेटी से सबसे ज्यादा प्रेम बाप कर लगी माई ना। बोलो माँ बाप, बाप है बुढ़िया कहती है बाप। अरे 6 महीना का लड़का तन दे दे, दिन भर खिलावे के तो देख उनका माटी लग जाता कि ना। एक के दिन में खेल लड़का हमें कोई जन मारा करा के ले तना लड़का, और जन पुलुल कर लेकर रोवे लाल तो हो गईला। लड़का कबो बजा लियो बाप। बाप अगर मर जाता माई बानो तो बेटा के पोस पाल के तैयार कर दी, लेकिन माई मर जा अब बेटा अगर बा ले आओ, हिम्मत कस के बता दो किसी बाप की क्षमता नहीं है कि बेटा को पोस पाल के तैयार कर ले। मई के दर्जा को बापे के दिया। मई दुआरी पर गोरले बा को भाई यहाँ कब खोई है, कहाँ गई क्रिकेट खेले कल का। दुआरे पर बेटा होता है ना, तब बाप कहीं आ गई तो कहीं ऋषि अले बोले ला कहता ना आ गई। आ माई बैठल बा तो कही बाबू गल कुछ खैला हो का हो बुझाता। माई कबो कही खैला गल कुछ खैला बाप कहले आ गईल, आ माई कहतिया कुछ खैला अब मेहरारू को लग गई तो कहतिया कितना कमैला मेहरारू कबो खाइल पूछी कि गल शुक्रौली कुछ खैला उतर रुपया पूछी कितना कमा के ले अला। थैली टोले के आदत के कर माई के कि मेहरारू के।
बुझे वाला बुझते हमरो घरे उहे लीलवा है दादा जौन होता तौने बोली ले पाकिट कबो बेटा के माई टोई ना कबो जीवन में ना टोई 5 लाख रुपया दिले बना ना वही तरह गड्डी अलमारी में धो दी आ जहिया मंगी है तहिया वही तरह गड्डी थमा दी 1 रुपया में कम ना होई अब मेहरारू का उहे गड्डी दे दो हेने रबड़ हिलल बा होने गोइला दादा हेमे कम में बा ए हेमे सनी कर लू हां आ दे दादा हम छुअले नहीं की जा मले छौ बुझो मेहरारू के दाह कबो मेहरा है मर्दे के है अपना माई के कान कपड़ो मेहरारू अलग अलगे आ जाइयो में माई की किसी साइड में नहीं आएगी बाबू हो कथा तो बड़ा प्रेम से सुनिएगा कहले कि अपनी बेटा के मांस ले आके काट के बाजारू मांस हमार बाघ ना खाई बेटा के मांस आरा लगा के चीर दो हमारी बाघे के सामने डाला तोहरा बेटा के मांस खाई मोर ध्वज कहले सरकार एक लड़का के माई के बुलावे थी आज अब ताम्र ध्वज माई अली कहली रे काहे रोवत नहीं मोर ध्वज कहले रानी दुआरे पर साधु लोग आयल बड़े आए साधु लोग के मांग बा तोरा एके गो बेटा बा तोरी बेटा के मांस इनका बाघ खाई महतारी जब बतिया सुन ली तो 2 मिनट बेहोश कहली बाप रे बाप ही कैसन साधु बालोग हमारी बेटा के मांस बाघ खाई बेटा की मांस खाई मोर ध्वज कहले रानी चिंता मत करो साधु भगवान के रूप होले आ दुआरे पर आयल बा सब जब मांगता सब तो तोरा एके गो बेटा बा बेटा देले का बा भगवान आ दुआरे पर आयल के बा साधु भगवान हो रानी कली की हमरा देही के काट दी बाह काट के खिया दी बाघे के पैर काट के खिया दी हमारी शरीर पर यारा चला दी लेकिन बेटा के यारा चला के काटब हम मोर ध्वज कहले रानी ना ही मत करी हो देखो अपना घर रहे चाहे ना कोनो साधु दुआरे पर आ जा तो वही किनलके में से इतना दे दे कोनो साधु आयल बा तो कोई दे बाबा तनी चाय बनाओ तनी पी ली ए बाबा हमरा तो देखे के वो मिलेला ना जितना गरीबों में इज्जत हो जाता है बड़े लोगों में होता नहीं है महाराज अब बड़े लोग कोई कोई जैसे हमरा आपके वृद्धि चंद जी हैं बड़ा कोई कोई कोनो गरीबे घरे वीरेंद्र वगैरह बा काट नहीं होता ना और बियाहे में चल जाई चादरा धो दी है सो चादरा धोआ के धीरे वीरेंद्र बाबा आगो बाड़े चौकी धो के टप दे चादरा बिछी और जौने बा लेके यहाँ सो थरिया में पानी लेके बाबा के गोड़ दोई उ दमादे के चाहे रिश्तेदारन के पूछता पहले वीरेंद्र बाबा के पीछे पड़ जाई है गरीब जौन इज्जत कर देगा कोई देगा बड़े आदमी करेगा हमारा भी भाग्य है गरीबों में बड़ा सहारा मेरा होता है कपड़ा जितना चढ़ल बा ना ये कपड़ा से हमारा मतलब ना बा ये गरीबन में बटा जाला हम ले नहीं जाए हमरा के जो मिल जाला ना वो कपड़ा जइबो करे तो अयोध्या जाएंगे प्रयागराज जाएंगे अयोध्या जाएंगे घाट पर भंडरिया बैठल बा बोरा के बोरा इतर पिकअप पर लदवाए आ कोई देव घाटे पर से बांटल शुरू कर वो जो कोनो कोढ़ वाला बैठल बा कोनो गरीब बैठल बा कोनो के बेटा नहीं के कोनो माई बैठल रही कपड़ा लिया के गरीबन में बंटवाई ले आज ठाकुर जी ने मुझे दिया है कि नहीं दिया है नहीं दिया है बहुत कुछ दिया है गरीबों का सहारा करने में कभी कमी नहीं होगी महाराज ये बात सही है कि गलत कोनो भूखा आदमी है उसे खिला दो मांगने वाले जो है उनको कुछ दे दो हमरा तो गड़िया में बैठे तो कई लोग कैसन मिले कि बाबा हमरा तनी हई ठाकुर जी से मनाई ले कि ठाकुर जी धन संपत्ति दो लेकिन संपत्ति देने के बाद आप दान करने में कभी कतई कटौती ना करो तालिब जा बढ़िया रे